अपन टिकट फाइनल हो गए। अब चलथन अपन काया ल लेके बड़े एक जन जहाज में, समुंदर के बीच। इतना बड़ा जहाज है, यहाँ से यहाँ तक एकदम टाइटैनिक वाला फील देवत यार, टाइटैनिक। अभी नॉर्मल लगत ना कि सही में बढ़त कि नहीं, कुछ समझ में नहीं आत, ठीक है। और अब तुमन ला दिखावा, ये देखो भाई, एकर प्राइस के बात करव तो एक पर्सन के, और ट्रक मन ला अगर लेगथे ना तो ओकर वेट के हिसाब से करीबन 10,000, 15,000, 20,000 तक। कितना स्पीड से चलत है, ये देखो, या बम्बाट रफ्तार से चलत है। तो अगर कुछ अच्छा सपना है तो देखो भाई, सपना देखा पैसा नहीं लगा है, है ना? तो देखा यार बिंदास। सो हे गाइस, जय जोहार, good morning, welcome to my new vlog। तो आज मोर व्लॉग बनाए के दूसरा दिन है और दूसरा दिन मैं उठ गए हूँ। अभी देख ले हो, 6 बज के 2 मिनट होवत है। मैं उठे हूँ 5 बजे के, काबर कि मैं कहीं जात हूँ ना रोरो फेरी में अपन साइकिल ला लेके। यहाँ घोघा गुजरात से मैं जाता हूँ हजीरा गुजरात, सूरत के लिए। और देख सकते हो अभी सुबह के 6 बज गए हैं और लेकिन यहाँ अंधेला देखा हो, कैसे टाइप के अंधेला है। वहाँ दे चांदनी तको दिखत है, है ना चांदनी। ये देखा, अतना टाइम हो गए है लेकिन यहाँ पे अभी भी अंधेला है। ये देखा, पानी गिरे, इससे तो शीत हवे, है ना। तो मस्त से फटाक से अपन सामान ला पैक करता हूँ और पहुँचता हूँ 7 बजे से पहले टर्मिनल, मतलब चेकिंग वेकिंग होही अपन टिकट विकट के, फिर से देखी इमिग्रेशन। तो एमा लोड करता हूँ अपन सामान ला और निकलता हूँ फटाक से। तो संगवारी हो, मैं पहुंच गया हूँ फेरी के टर्मिनल पॉइंट पे। ये देख सकते हो मोर साइकिल आ गए है और महूँ आ गया हूँ। अभी अपन टिकट चेकिंग होवत है और ओकर बाद अंदर जाए बर परमिशन दिही। ओकर बाद मैं ये साइड से प्रवेश लूहूँ और देख सकते हो ये पास जितना भी, हेलो हेलो हेलो, ये पास जितना भी ट्रक दिखत ना, ये सब वही में जाही। जो बड़े किसन जहाज रहिथे ना, वो में जाही भाई। एकदम नया एक्सपीरियंस रही। पहली बार महूँ जाता हूँ ऐसा अतका बड़ जहाज में, इतना बड़े किसन जहाज रही, समुंदर में जाहूँ भाई। तो चलो ये देखो, ये ट्रक जात है। चलो फिर फाइनल। तो ये हरे अपन टिकट, अभी यहाँ पे बंधवाएंगे भैया जी। अरे मेरा मत निकालो यार, मैं ऑन ड्यूटी हूँ। ऐसा? जी। तो ये देख सकते हो संगवारी हो, अपन टिकट फाइनल हो गए। अब चलथन अपन काया ल लेके बड़े एक जन जहाज में समुंदर के बीच। भाई साहब नया एक्सपीरियंस, पूरा वॉच करो यार अगर ये वीडियो में होता। चलो। तो संगवारी हो, मैं अभी आ गया हूँ जहाज के अंदर और ये देखा पूरा ट्रक मन ह ये पास लग चुके हैं। संगवारी हो, ये पास मोर साइकिल ला लगा दे हूँ और ये देखा उहू साइड अभी ट्रक मन आ गए हैं। और ये पास से आप मन ला दिखाता हूँ सीधा समंदर और ये देखो सूर्य। वाह यार, इतना पानी है भाई, पानी च पानी, कोई तरफ कुछ भी नहीं यार। ये देखो, हदे राइडर मन आत हे, जय हो। भाई राइडर लोग भी आए हैं, अपन राइडर भी आए हैं। तो ये देख सकता हो समंदर के बीच आ गए हम, ये जहाज है और ये रहे मोर काया। तो अपन इमिग्रेशन हो गए है, अब मोला बैठना है ऊपर में जाके नज़ारा देखत देखत भाई। चलो। तो संगवारी हो देख सकते हो सीटिंग एरिया कुछ ऐसे है। तो संगवारी हो, पहली बार मैं अतना बड़ जहाज में आया हूँ यार, उहू ऐसे समुंदर के बीच। तो एखर बात करौं तो मैं, ये चलथे घोघा से हजीरा सूरत के लिए करीबन 100 किलोमीटर के डिस्टेंस कवर करथे। और एखर प्राइस के बात करौं तो एक पर्सन के 500 रुपये है। अउ ट्रक मन ला अगर लेगथे ना, तो ओखर वेट के हिसाब से करीबन 10,000, 15,000, 20,000 तक उनखर चार्ज रहिथे। डीजीसी कनेक्ट, ये घोघा से चलथे। अउ ये देख सकते हो आज के डेट 19 तारीख। तो भाई क्या बवाल एक्सपीरियंस रही। आवा आप मन ला पूरा एखर एक्सप्लोर करवाथंव निपोर। पूरा दिखाथंव ये जहाज कितना बड़े हे अउ कैसे हे। तो ये देखा, ऐसे कुछ मशीन मन चालू हे, आधे पंखा उंखा मन। थोड़ जाड़ हे, देमा लाए हंव मैं हा, ये दे रास्ता से, वहाँ अभी खड़े हे ट्रक मन हा यहीं लोड होए बर। इतना बड़े हे ऐसे, इतना बड़े जन। अउ मोर रूम हरे 4 नंबर हरे। ये देखा, थोड़ जाड़ हे गा, नानमुन हे नहीं हे। तो पता नहीं एती आना हे कि नहीं, मैं तो आ गया भाई। अउ जुर्माना हे, देख सकत हो, अगर पालन नहीं करहू ये नियम के, थूकना मना हे, मतलब कुछ कुछ अंधाधुंध थूकथे नहीं, गुटखा उटखा खा के, ओखर बर धूम्रपान तक निषेध हे, कचरा तक नहीं फैलाना हे। तो ये सब चीज़ के ध्यान रखो अगर तुमन आहू त, नहीं तो फिर 2500 रुपया दे लगही। अउ यहाँ दो छोटे छोटे हे, ये अगर इमरजेंसी में कुछ होवत हे तो रेस्क्यू के लिए। ये देखो यहाँ से वहाँ तक पानी देखो, ये दे एकदम धुमला हे, मैला, एकदम मैला। ये देखो पता नहीं कैसे टाइप के समुद्र में ऐसन पानी। तो भाई तुम्हर भाई आगे हे अतका बड़ सीप में। तो फाइनली संगवारी हो, अपन सीप जो है वो अपन आगे सफर के लिए जहाँ पे पहुँची वहाँ के लिए निकल चुके हैं। ये देख सकते हो सामने, अभी नॉर्मल लगत ना कि सही में बढ़त कि नहीं, कुछ समझ में नहीं आत, ठीक है। अउ अब तुमन ला दिखावा, ये देखो भाई, ताबड़तोड़ चलत हे। अउ नज़ारा तो एक नंबर के हे, मज़ेदार भाई साहब। अभी ऊपर में चला, मतलब वहाँ से निकलिस ना, ओखर सेती ना 10-15 मिनट के लिए सब के सब ला अंदर बैठा दे रहिसे। सेफ्टी जरूरी है यार, है नहीं? तेखर सेती अंदर बैठा दे रहिसे। अउ अब 5 घंटा के लिए जेती नहीं तेती घूम सकता हो अतका बड़ सीप मा। अउ आप मन ला अभी ऊपर लेके चलत। हाँ जी, ओके ओके। हाँ, आ जाओ आ जाओ। ये देखो, ये ऊपर आ गए। तो ये ऐसे कुछ, अरे गाना चला। क्रिस का सुनने का गाना। हाँ, क्रिस का सुना। क्रिस का। दिल ना दिया, दिल ना लिया, तो बोलो ना, बोलो ना का किया। ले बेटा आकी दुनिया में भी अगर, ले बेटा प्यार ना किया तो का किया। एती कॉपीराइट आ जाही, बगल लगी एती ले। ऊपर में तो भाई अलगे वाइब है ऊपर में। ये देखो सीट वीट बैठे उठे के पूरा ताबड़तोड़ सीन है। ये देखो इतना बड़ा जहाज है, यहाँ से यहाँ तक एकदम टाइटैनिक वाला फील देवत यार, टाइटैनिक। भाई टाइटैनिक मूवी में तो देखे रहो, इतना बड़े बड़े जहाज है ऐसे करके, उतना बड़ा तो नहीं है लेकिन है भाई बहुत बड़े। तो अब पीछू से पता चली कि देखो कितना स्पीड से चलत हे। ये देखो, या बम्बाट रफ्तार से चलत हे। तो कहाँ से कहाँ आगे पता नहीं चलत भाई साहब, जेती देखबे तेती खाली हिच पानी पानी। भाई एक्साइटेड तो मैं ये चीज़ के लिए बहुत रहा हूँ यार, बहुत ज़्यादा एक्साइटेड रहा हूँ, लेकिन आज वो सपना देखे रहा हूँ मैं ऐसा बड़े जन जहाज में, टाइटैनिक जैसे जहाज में, उतना बड़ नहीं है लेकिन सपना आज पूरा भी हो गया। भाई सपना जरूर देखना चाहिए, है ना? अगर कुछ अच्छा सपना है तो देखो भाई, सपना देखा पैसा नहीं लगा है, है ना? तो देखा यार बिंदास। तो संगवारी हो, 5 घंटा के सफर है, त आदमी मन ला ये और ये लगथे, है ना, बाथरूम टॉयलेट सब चीज लगथे यार, ओखर इंतजाम तको हवय। ये देख सकता हो, यहाँ से एंट्री है, ये देखो सब चीज के इंतजाम है जी। ये यहाँ के टॉयलेट, हाँ, क्लीन तो है यार, ऐसे दिखाना जरूरी है यार, ताकि आदमी मन ला पता चले कि भाई सुविधा कैसे है। तो साफ सुथरा भी बहुत मस्त है, कोई स्मेल उस्मेल कुछ नहीं आते यार, एक नंबर। अगर आप मन भी आते हो तो स्वच्छता के ध्यान जरूर रखो, है ना। कुछ भी करत हो तो फ्लश जरूर करो, साफ करो खुद के ला। संगवारी हो, 9:30 बज गए यार, 1.5 घंटा हो गए ये जहाज ला निकले हुए, लेकिन ये भाई पता ही नहीं चले यार, इतना मस्त लगत नहीं, टाइम के पता ही नहीं चलत हे। वाह यार, बहुत बढ़िया। बस थोड़ा सा पानी मैला है, बाकी नज़ारा तो यार आप मन ला खूब अच्छा अच्छा देखे ल मिलही। अगर तुमन आहू, एक बार आहू यार, कहूँ कहा तो जीवन में भले थोड़ा सा खर्चा लग जाए, 500 रुपया कतेक मारे यार, आदमी इसने कहीं भी उड़वा देथे। एक बार आ जाओ भाई, एक्सपीरियंस ले लो, काबर कि एखर से अउ बड़े जहाज मन में जाबे त 10,000 के स्टार्टिंग होथे टिकट हा, ये 500 है यार। आ जाओ भाई, कम से कम यही में मजा ले लो बड़े वाला जहाज के। यहू ऐसे कम नहीं है, देख लो कतका बड़े है ना। तो 10,000 से स्टार्टिंग होथे अउ बाकी मन के कम से कम हो जाथे लाख, 2 लाख, 8 लाख, 10 लाख, ऐसे तक टिकट आथे भाई। तो ओतेक को तो हमर मेर नहीं है तनखा पानी, हम 500 वाला मान गा, लेकिन मजा तो उही चावत है। ये देखा, बस पानी थोड़ा सा मैला है निपोर के हा, बाकी सब बढ़िया है, सब बढ़िया है। तो संगवारी हो, जिन जगह पहुंचत रहेन हजीरा, वहाँ पहुंच गए सूरत। और फिर से सब झन ला अंदर कर दे, सबे यात्री ला, काबर कि बोट ला ना लगावत हे, सब झन ला उतारही तेन मेर, तेकर सेती फिर से सब झन ला अंदर कर दी। तो संगवारी हो, नीचे उतरे से पहली बता देता हूँ, देख कैप्सूल जैसे, दे ड्राम जैसे दिखत नहीं, ये मन हरे इमरजेंसी बोट। अगर कुछ बीच में अगर चलत चलत कुछ हो गए तो पैसेंजर मन ला एमा से उतारे बर, ये मन ला सीधा तुरंत रिक्रिएट करथे। ये मन हवा वाला हरे, तुरंत फोम के डोंगा बन जाथे अउ यात्री मन ला अपन सुरक्षित जगह में भेजे बर ये मन ला रखे गे। ये साइड है, ओहू साइड है अतके कन। तो ऐसे सेफ्टी के ध्यान रखे गे हे। अउ ये देखा लास्ट बार ये वाला हरे साइड लगा के, काबर कि ऐसे एक साइड लगाए बर ना ये वाला बोट ला यूज़ करथे, जेन मा बहुत पावर है, उहू मा ताबड़तोड़। तो पहली ट्रक मन ला निकालत हे, ओकर बाद पैसेंजर मन ला निकालही, कार मन ला निकालही, अउ ओकर बाद मोर कार निकालही। मोर कार ला देखथों, चलो भैया, कोन मेर हे, सुरक्षित है कि नहीं। हाँ। अरे, अपना काया भी सुरक्षित है। ये रहा मेरा काया। तो वैसे एक्सपीरियंस तो एक नंबर रहिस भाई, एक नंबर। अगर पहली बार आत हो तो आप मन ला बहुत अच्छा लगही। एखर से भी बड़े बड़े आथे, ये तो अभी जोन अउ बड़े बड़े याट आथे नहीं, वो तो भाई ये ओखर बच्चा है। अब अभी एखर बच्चा जेन अउ बाकी छोटे छोटे थे तेन मन हरय। तो ठीक है यार, एक नंबर एक्सपीरियंस रहिसे। तो अगर आप मन भी सोमनाथ से त्र्यंबकेश्वर जाहू या घोघा से आप मन ला सूरत आना रही तो ये मा आ सकता हो। संगवारी हो, आए के बेर तो नहीं दिखाया, लेकिन अब देखो ये दे बाहर से, काबर कि ओतका जुआर बनिस नहीं है दिखात, अभी दिखात हो। देखो अतका बड़े जहाज है। ये मोर साइकिल और ये जहाज, एमा आए हूँ मैं। हाँ, और अभी मैं पहुँच गया हूँ हजीरा, और यहाँ से अब सूरत जाहूँ। सूरत है यहाँ से वही 30 किलोमीटर, तो आज सीधा सूरत निकलहूँ और फिर देखूँ सूरत में कहाँ रुकूँ, कैसे क्या है पता नहीं अभी। तो अभी फिलहाल एमा से आए हूँ, बहुत अच्छा लगत यार। अंदर में ना वो खाना नहीं खाए रहू। ठीक है भैया, अगर खाना नहीं खाए रहू ना तो अउ अच्छा रही, काबर कि हल्का से पानी में ऐसे ऊपर नीचे ऊपर नीचे होथे, ओखर से का है, उल्टी उल्टी आए के टेंशन खत्म रहिथे। तेकर सेती खाली पेट रहूँ मैं, सुबह के टाइम रहिसे, मस्त रहिसे। और अभी अपन समय में पहुँच गया हूँ, तो अब चलो फिर अपन साइकिल ला काया लेके चलहूँ मैं, हाँ, अपन सफ़र में।